मजेदार कॉमेडी वीडियो लेके आइल छी। तोरा के वीडियो पसंद है तो लाइक जरूर कर दियो। तो चला के बकचोदी शुरू करे छ। त अपन कोन में हेडफोन ढुका ले। हां नोचे में बोलबे तो हमर बार उखाड़ लेबी बहिन चोद। अच्छा डीजे पर गोली फार हो जेते त तू कौन खोल के सुन ले। हमू तोरा घर में लौड़ा दे के फार कर देबो। बस घर पकड़ के कोनल गुड़िया कहिया मागे हमर घर फाड़ देल के मागे हमर घर फाड़ देल के। जनरेटर के तार टूटते है त सीना से गोली पार कर देबी। जइया नेरे सार छौड़ा सब खकुआइले छे बाजार के तोरो घर में लौड़ा दे के मुंह दे के पार कर देतो। हमारा हाथ से कोनो भेजे तो कोना रे। अच्छा तोरा हाथ से कांड हो जेतो त हमरो हाथ से तोरा घर में लौड़ा चल जेतो। जदी जे गाना हो तो डीजे का बंद। अच्छा डीजे का गाना बंद हो जेते त की होते सबके गौर मारल देबी की रे। जे तो मार हे रे सार जूझ भर के त जोते छी मार करबी एके थाप में त पेंठे महक देबी। जकरा नाचे के में छोड़ा है सब समझ के। सुन लोन भाई सब हो जकरा नोचे के नहीं छो में रहियो सब समझ के नहीं त बाहर नोच के भाग जेतो। प्रिंस भाई ये लाग के अपन सामान पर हाथ धरने रखियो। यो बगल से ते बोले ते तार। अरे बेटी चोद एक बगल से सब के तार देबी। सार जे से बोलबी ने मुंह में लौड़ा दे के घोले किए जेबो।